भंजा के जा कहि देबो बइले छात ऊपर के आना कुटुमी बइलु के ठीक अच्छे हंता हालत में जा ठीक अछि हां ग मोर सामान पता सबु नहीं देबो मां देखो सबु तर टिकली चपना होए सबु नहीं देबो सबु तर चूड़ी तर ओहो दुतिका मुखारे सुने अच्युत मदन ज्वाला रे तनुआर तो कलंक तेजी उठिले मोहन चंद्रसेनापुर कले गमन राधा शयन आर दुआरे प्रवेश होई ऋषिकेश नारायण नारायण हरि कबाट रे दिले कर नारायण राधा माई आगो राधा माई उठ गो मैं तुम्हारे घन कालिया फूल मालिया मजर चिलिया कृष्ण डाकुछ उठ एंदा बदरा डाखले उठबी आगो उठ उठ लो मानिनी आसीछि मु नीलमणि मन मान तेज तोर देख मो रंगावतार सबू भूली गल गो सबू भूली गल गोपे जनमिछि मुहि आदि मूल गो सबू भूली गल माई गो उठ गो सखा ओए नहीं उठबा ए बुआ चेती सुईती बजे यार ताको उठाई वो के बेला बोले जोने चेती गिरी सुई जब रहती तार बार सुना कुकुर एंदा रोडू था तो टाक सुनु थुबा का तुम पड़ी दीथिबा ओहो चेती चेती कर सुइथले डाक्टर नहीं सुन ये सुन बासे सुनु जे तुम पड़ी दीथिबा हंता है बोले केंता का डाकले सुनबी ए बुआ भल से टा तुम्हार बार दुआरे डाक देव छे मी रसिया पिला तुम्हें चेती चेती कर सुइछ केते गो नव छइला तुम्हार बार दुआरे डाक देव छे मी रसिया पिला तुम्हें चेती चेती कर सुइछ केते रे नव छइला हे झरका आड़ू टिके देख तो सखा चेती छन माई की सुचन का झरका आड़ू टिके देख तो सखा चेती छन माई की सुचन का हो सुचन का आगो माई आर चोरा थेंटा बोली ने भाव मते गो मई से मुरले फुंका चोरा थेंटा बोली ने भाव मते गो मई से मुरले फुंका सखा पद्मिनी राधा गो पद्मरे जन्मेलो मोर जन्म शुणी क्षीर खाइलो आखि देखिलो आखि देखिलो पद्मिनी राधा गो पद्मरे जन्मेलो मोर जन्म शुणी क्षीर खाइलो आखि देखिलो आखि देखिलो हे झरका आड़ू टिके देख तो सखा चेती छन माई की सुचन का झरका आड़ू टिके देख तो सखा चेती छन माई की सुचन का हो सुचन का आर चोरा थेंटा बोली ने भाव मत गो मुई से मंदर टेका चोरा थेंटा बोली ने भाव मत गो मुई से मंदर टेका
ত্রেতয়া যুগরে কহিছিল মতে দ্বাপর যুগে ভেটে মা বলি ভেটে মা বলি ভেটে মা বলি মুই সে কনে আসিছে গোধাই চোর বলি ভাবছ তুই ভাবছ তুই ভাবছ তুই हे झरका आड़ टेके देखत सखा चती छन माई किसी चोनका झरका आड़ टेके देखत सखा चती छन माई किसी चोनका रे सुई छोनका আর চোরা থেনটা বলিনি ভাব মত গো মুই সে মুরলি ফুঙ্কা চোরা থেনটা বলিনি ভাব মত গো মুই সে মুরলি ফুঙ্কা बोले डायरेक्ट उठाले जगह हवा क्या बोलछे मुई মাই হরে সি পড়ি দিবে হে কলিং বেল কে দবে দে कॉलिंग बेल के दबे देले उठबे হে মোজার সুইচ কে দবে দে होई कि राधे राधे गजदंत पलंकर निद्रा खंड का भंग गो केश्वरी ओहो रे केसेड़ा कुछ मोना मो धरी बाबू गो मोना मो धरी काम मात्र डकुछ माई गो मो कुंज बिहारी गो कुंज बिहारी कुंजा बिहारी जैसे सुख सारी बाबू गो से सुख सारी नाना राधे गो हेलो हेलो मोर नाम घन श्याम घना जे आकाश चिन्ह बाबू गो खोजी जा स्वर्ग भुवन खोजी जा स्वर्ग भुवन नाना राधे गो मोर शिखर सचमा कला भ्रमर बर निश्चय चुंबी पुष्पक तोर गो पुष्पक तोर चिचिरे बाड़ी पुरानिया लगा खोजी जा पद्म बनर खोजी जा पद्म बनर खोजी जा पद्म बनर सखा माई घरे पद्म बन के जाओ बोलछन जी ইগার বনে তো ফুল পতর গুটে নে নরে আছে মরুভূমি না চন্দা হইছে কেন ফালু केन पद्म बन के जिमा बोलो হ্যাঁ तुम्हें हो चकुटे पद्म बन तुम्हारे पद्म बने जन फुलटा फुटीचे হই तुम्हारे हे फुलर कहर लगी हे फुलर बासना लगी हे फुलर महकल लगी ई रसिया पिला ई भमर पिला ई भेड़िया पिला तुम्हारे गुटा फूल के चुम्बा लगी गोपा पर दौड़ी दौड़ी कर जी पले ही आसी छे बोलो হই इमा राधिका बइले कहिरी चर आर पर घर पशु निसरा चर मन भाग्य कहु तो केते मन भाग्य कहु तो केते मरण को भय नहीं करते पला जा अरे जानिले ननंद मोर देवे अपवाद इमा जानिले ननंद मोर देवे अपवाद मोर ननंद हे मोर तो संग तरे चंती सोई खा क्या बोले माई घरे मोर भंजा कहीं आवे ते राती केनर चोर माकोर आसिक हमर बाड़ द्वारे माइगो बोले रोडू छन बोल मोर छ संगे मोर नंद सुई छे बोलु छ हां हां हां
ଆଗ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବୋଲନ୍ତି ଚୋରାନୁ ହୋଇ ନନ୍ଦ ଯଶୋଦାଙ୍କର ତନୟ ମୁହିଁ ନନନ୍ଦକୁ ଭୟ ନ କର ମନେ ନିଦ୍ରା ଘଟି ଅଛି ତିନି ଭୁବନେ ଗୋପନର ନାରୀ ଦୂତିଙ୍କି ଛାଡ଼ିନ ସର୍ବେ ଅଚେତନ ରାଧିକେ ଗো ରାଧିକେ ধন কীট পতঙ্গ সহিত গো রাধিকে না গো মামু মা একলাটা ভেকলা গো হয় বেটা আমার ননিকে নেই উঠালে নাই হয় না উঠে দেখো তো নিজ আর ঘের সুতি গো এ ননি এ উঠ তরে যে কা হেলা লো বহু মা কাহলা বলুছ কা হেলা ঘর বুড়ি আঠে পেন হয়ে গলা ন এতে নিশারাতে কে গুটে আসছন এ বকে আসছে ও আমার বারদারে মাই মাই বলে ডাকুছন মা কি আঞ্জে যত তাক নাগাটিকে পত্রে আসব যে না গো বাবু কাহলা গো ননি যে না গো লোক কাহলা গো মাহাজি কা বলছো গো মাহাজি বলতে লোক বলছে বলে আমি মাহাজি বলছি যে মামু গো ও কে গুটে আসছন পরে কা কে আইছ কান্তা বলুছন কে আবারে তোমার ঘর কে এতে রাত কে গুটে তো আসছে আর কে তোমার সে মস্ত পরে হেল তাকায় যে না গো বাবু হা হা হে তুমি কে আসছ হ্যাঁ নিজে তুই দেখি নি পারবার পিণ্ডকে দেখ আর ব্যবহার কর সখা ওহ, তুমি কি আইছ তোমার না কেনা হোয়ে। আইছ বলছেন যে কহি দিয়া তুমি আমি নি জানবার বাবু না তিন নাথ কলেজ মোন্না চরণ বাগ বাবু আইছে ছেল ভালরু আর মুই আইছে বিষ্ণু মুন্ডারু বলাঙ্গীর তরে আছে বলো বলাঙ্গীর বুয়া ক মিউনিসিপালিটি এরিয়া খা রেল লাইন ডাকি দিলে বলো যে না গো বাবু হা হা হে তোমার না গাটিকে কহ গো ও স্ক্যান অরিজিনাল না বুঝিনো হয় বাবু না কৃষ্ণচন্দ্র হয় মোর না 14-15 বুয়া ক। বাবু আইছে গোপপুর আর মুই আইছে খবরপুর যে না লো বহু ওয়া ওয়া বাবু কৃষ্ণচন্দ্র আসছেন পরে ননি ওয়া বাবু কৃষ্ণ বলে সংকৃষ্ণ ভগবান আসেছ হয় গো নিজে কৃষ্ণ আসেছন হয় হয় কৃষ্ণ এতে সারাতে আমার ঘরকে কাহি আসবে সে তো তখন মার কুলে খেলুথবে যদি বি কৃষ্ণ আসিছন আমি কেতেটা কথা পত্রামা আমার কথার উত্তর দে পালে প্রকৃতিরে কৃষ্ণ বলি কি আমি চিনি পারমা পত্র তো যে না গো বাবু হয় তুমি যদি প্রকৃতিরে কৃষ্ণচন্দ্র আয়ে বেলে মোর বহু তোমাকে প্রশ্নটে করবে পরে যদি সতে সেতির উত্তর দেই পারলে বলে আমি জানমু যে তুমি সতে কৃষ্ণচন্দ্র আয়ে বলি করি যদি বিশ্বাস নি কলো বলে পত্র পত্র। আর কথা নেনা সংসারকে দেখো ননিলা ওয়া বাবু পত্র বলছন হয় হয় বাবু কৃষ্ণ বইলে ননি ওয়া দ্বাপর যুগে বাবু কৃষ্ণ অবতারে কালন্দ্রী হদকে বাবু পদ্ম ফুল তুলি যাইଥିଲେ ଆଉ ସେ କାଲନ୍ଦ୍ରୀ ହଦରେ ବାବୁକେ କାଲି ସର୍ପ ଚାବି ଦେଇଥିଲା ହଁ ହଁ ନନି ওয়া ଆଜି ସେ କାଲି ସର୍ପ ବାବତରେ ବାବୁକେ କେତେଟା କଥା ପତ୍ରମା ସଂକୃଷ୍ଣ ଭଗବାନ କେ କାଲି ସର୍ପ ଚାବି ଦେଇଥିଲା କେନ୍ତା କୃଷ୍ଣ ଯେ ଜଣା ପଡିଯିବା ନନି ହଁ আগো মহান কহ মতে কালি দলন আগো মহান কহ মতে কালি দলন পূর্ব কালরে হরি কি দিবস তিল করি পূর্ব কালরে হরি কি দিবস তিল করি দ্বাপর যুগরে সর্পতଙ୍କୁ ঢঞ্চিলা পুণ আগো মহান কহ মতে কালি দলন
हाँ हाँ दे द्वापर जुगरे काली सर्प बाबू केता भी एथला जे कहि देबे आके कणा है छे जानि छ काना है छे पूर्वे तार बासस्तान काहे थिला मोहन पूर्वे तार बासस्तान काहे थिला मोहन मूर्ख अध गीत कले रचन आगो महान सहमते काली ललन জায়গা কেন থিলা যে বাবু কহি দেবেন আইটা কেন পুরাণ রে আছে পত্রে আসত যে নাগো বাবু कह गो मौसी हेमर बहु जाना पचरै छन हेतिर उत्तर दे दिया परे আর কেন পুরাণ রে আছে যে হেটা টিকে বুঝাই দিয়া পরে গো যে এইটা কই দেলে ঘরকে ঢুকাবো দেখমু नहीं नहीं पहला विश्वास करब के হয় গো দেখমু বলে छु সাথে লাগলে বিশ্বাস করমু নে হেলে খেদি দেমু सखा ठीक अच्छे हन ताहले तुम्हें पूर्व रे काहे दोष करिथिला जे द्वापर जुगरे तुमको काली सर्प दंशन करिथिला आर से काली नागटा तरा वासस्थान जगह केनठने रहुथिला बोलु छ सुनु थ बोलो आगो सीतंको होराई से रघुराण माई गो आकुले रोदन कोले आगो सीतंको होराई से रघुराण गो माई आकुले रोदन कोले सजनी गो बाटे मारकंड ऋषि भेटिले सखा एटा होचे त्रेतवा जुगर कथा बाबू त्रेतवा जुगर जेतेबेले राम लक्ष्मण सीता वनवास जाइथिले पंचवटी वन रे सीता के जेतेबेले हरै दैछन खोजी खोजी कर जेतेबेले रोदन करूछन ई समय के मार्कंड ऋषि के भेटले बाबू तो मार्कंड ऋषि का बोली कहउछन हो मार्कंड कहिले हे रघुराण ऋष्य मुख बन चल बहन आगो सुग्री संग मित्र हेबो आर बाली के विनाशी सेतु बंध बांधी जानकी उद्धार कर रघुवीर जानकी उद्धार करो मार्कंड ऋषि बोले तुम ऋष्य मुख वन पर्वत के जाओ सुग्रीवंकर सहित मित्र स्थापना करबो बाली के विनाश करबो सेतु बंध निर्माण करबो और तुम्हार जानकी के उद्धार करो बोले बाबा आगो सुग्रीव संगे तो हो मित्र होइल गो से सप्तशाला को छेदिलो आगो से वृक्ष रे थिला गो एक गोटी सर्प आर सुन एबे कर्ण डेरी गो सुंदरी सुना से सर्पर स्टोरी रामचंद्र भगवान बाबू सुग्रीवंकर सहित मित्र स्थापना कले सप्तशाला माने सातटा तालगछ के गुटे स्वर में उड़े देथिले बाबू तो गुटे गछरे से सर्प रहउतला काली नागट तार वासस्थान केन जगह बोलथिले से सप्तशाला माने सातटा तालगछ के लेकर सप्तशाला है जे तो गुटे गछे जेतेबेले से काली नाग थिला तार वासस्थान होजे सेटा तो से काली नाग का बोलु छे आगो से सर्प कहिला हे रघुराण तुम्हें निर्दोषी लोक को दियो कसण आगो सर्पं को कहली मुही आर द्वापर जुगरे ऋण तोर छुटिबु आगो द्वापर जुगरे ऋण तोर छुटिबु
କାଲନ୍ଦ୍ରୀରେ ଥିବୁ ଯାଇ ସର୍ପ ତୁହି କାଲନ୍ଦ୍ରୀରେ ଥିବୁ ଯାଇ रामचंद्र भगवान बोले हेन्ता हले तू तोर ऋणटा द्वापर जुगरे छुटबो बोले बाबू तू कालंद्री हृद के जाई करी से जगह न थिबो बोले आर का बोलछन आगो पद्म तोले जेबे कालंद्री जले सेठारे धनसी मोर पादरे आगो पद्म तोले जेबे कालंद्री जले सेठारे धनसी मोर पादरे आगो तोर विष लागिबो मते अरे भाई बोला राम को विश्व झाड़ी देव पढ़िण गाराड़ी मंत्र रे संगात ओएठू लेखिले गीत